अमित भैया, आप मन ह पद यात्रा में जो संदेश देना चाहत रहे हो सरकार ला, वो संदेश दे डरे हो, अभी लगत हे आप मन ला? मीडिया के भाई मन ये बात ला ज्यादा अच्छा से बताही। हमन सरकार ला संदेश के साथ साथ एक बड़े जनजागरण अभियान हे कि अपन दाई बर, अपन महतारी बर, अपन नदिया बर, अपन तरिया बर, अपन भुइयां बर, अपन हवा बर, अपन पानी बर जागरूक होवव। एमा तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोरदार कामयाब होहे, बहुत मया दुलार मिले हे पूरा रास्ता भर में। अउ सब झन ये संगठन से जुड़ करके छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर बुता करना चाहत हे। अउ इस बात सरकार के, सरकार चरदिनिया होथे, परमानेंट नहीं होय, ये सब टेम्पररी हे। लेकिन एमन ला अइसे लगथे कि हमन परमानेंट हन। जतका नाश करे के कोशिश करत हे छत्तीसगढ़ सरकार अउ भारत सरकार, समय रहते चेत जाए, सुधर जाए, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर में राष्ट्र में भी बड़ा जोरदार बाजा बजाए जाही अउ प्रदेश में भी लोकतांत्रिक ढंग से बाजा बजाए के काम करे जाही। अउ जेन हक अधिकार हे, संवैधानिक अधिकार 80 साल से छेंक रोक के रखे हे, ओला खोल के मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के हाथ में ओकर अधिकार ला सौंपे जाही।